तूं कल्ला गै आया ते कल्ले गै जाना, तूं कल्ला गै आया ते कल्ले गै जाना। जिस मिट्टी दा तेरा एह् बुत्त बनाया, तूं मुड़ियै इस मिट्टी दे बिच समाना। तूं पापें ते पुन्नें दा स्हाब करी लै, स्वर्ग नरक त्यार अग्गें बलगा करदे। दस्स केह्ड़ा गरीबें च दान कीता? में सोचां ते सोचां, केह् सोचां, मिगी सोचां ने हैरान परेशान। नमस्कार, साढ़े चैनल दे सारे श्रोतें दा इक बारी फिर चैनल च मता मता स्वागत ऐ। ते तुसें दस्सचै, अज्ज अस थुआढ़ी मलाटी रशीद राही जी हुंदे कन्नै करवाने जा दे आं। बड़े गै प्रसिद्ध शायर न ओह्, ते जेड़ी ग्रांऽ दे रौह्ने आह्ले न, रियासी जिले दा जेड़ी ग्रांऽ दे रौह्ने आह्ले न, ते गौरमेंट एम्प्लाइज बी हैन। आओ, अज्ज इं'दे कन्नै मलाटी करवाने आं ते केह् अज्ज तुसेंगी सना दे न, ओह् बी पुच्छगे। राही साहब, बड़ा बड़ा स्वागत ऐ साढ़े चैनल च। बेहद शुक्रगुजार जी, थुआढ़ा चैनल दा बी शुक्रिया ते थुआढ़ा बी शुक्रिया, जेह्ड़े सद्दे असेंगी, बड्डी गल्ल ऐ। जी, जी, जी। ते थुआढ़ी बड़ी राही मेहरबानी। साहब, अज्ज तुस साढ़े श्रोतें गी केह् सनाना चांह्दे ओ जी? दिक्खो, अज्ज में तुसेंगी इक अपनी बचपन दी सनाना, तुस सुनदे गै रौंह्दे मेरे कशा, जां श्रोतें गी जेह्ड़ी पसंद लग्गै चीज, ते उ'ऐ एह् होंदी ऐ सोच, इंसान दी सोच होंदी ऐ। बंदा सोच, कविता कि'यां बनदी ऐ, इक नज़म कि'यां त्यार होंदी ऐ, इक सोच कन्नै, इक ख्याल कन्नै, जी, जी। ख्यालें कन्नै गै बंदा लिखदा ऐ। ते इक गाड गिफ्ट बी होंदा मालकै दी तरफ दा। जी, जी। तो सोच करदे, इक दफा में बचपन दी कविता सनाना तुसें निक्के होंदे दी, कि ओह् इक बारी जलंधर दूरदर्शन पर रिकार्ड होई ही, मेरियां सोचां। मते हारे शायर हे, तकरीबन पीएचडी आह्ले हे। जी, जी। तो में बी उं'दे कन्नै इक निक्का जेहा बंदा जाई पुज्जा ते उं'दे कोला मेरी हट्टियै इक कविता ही, मेरियां सोचां, कि में सोचां ते सोचां, केह् सोचां, मिगी सोचां ने हैरान परेशान कीता। में सोचां ते सोचां, केह् सोचां, मिगी सोचां ने हैरान परेशान कीता। में दिक्खी नज़ारे एह् चार चफेरे, में मालकै दी बक्खी ध्यान कीता। नेईं कोई चीज तेरी, नेईं कोई चीज मेरी, एह् पानी दे उप्पर जमीना दी ढेरी। एह् जिमीं सजाई रुक्खें दरख्तें कन्नै, अंबरै झम झम तारें दा शान कीता। में सोचां ते सोचां, केह् सोचां, मिगी सोचां ने हैरान परेशान कीता। तूं कल्ला गै आया ते कल्ले गै जाना, तूं कल्ला गै आया ते कल्ले गै जाना। जिस मिट्टी दा तेरा एह् बुत्त बनाया, तूं मुड़ियै इस मिट्टी दे बिच समाना। तूं पापें ते पुन्नें दा स्हाब करी लै, स्वर्ग नरक त्यार अग्गें बलगा करदे। दस्स केह्ड़ा गरीबें च दान कीता? में सोचां ते सोचां, केह् सोचां, मिगी सोचां ने हैरान परेशान कीता। में दिक्खी नज़ारे एह् चार चफेरे, में मालकै दी बक्खी ध्यान कीता। भई शायर आखदा कि रंग बरंगे एह् तुं'दी गै खातर, एह् मेवे जमीना च पैदा कीते, एह् गंदम, मक्की ते जौ, बाजरा, एह् धान ते पानी च लैदा कीते, एह् कुक्कड़, छिल्लू ते बक्करे सारे, एह् माल मवेशी ते खु'ल्ले नज़ारे। और जेह्ड़ा दुद्ध हा इक बड़ी नूर चीज, अज्ज दुद्धै च पानो पान कीता। जी। में सोचां ते सोचां, केह् सोचां, मिगी सोचां ने हैरान परेशान कीता। में दिक्खी नज़ारे एह् चार चफेरे, में मालकै दी बक्खी ध्यान कीता। फ्ही शायर आखदा कि एह् माह्नू गै साधु संत बने, एह् माह्नू गै पीर फकीर बने, एह् माह्नू गै साधु संत बने। माह्नू मतलब कि जी, जी। बंदा, हां, इंसान। डोगरी दा लफ्ज कि माह्नू। जी, जी। एह् माह्नू गै साधु संत बने, एह् माह्नू गै पीर फकीर बने, एह् माह्नू गै धोखा देने आह्ले, एह् माह्नू गै सक्के बीर बने। दस्स माह्नुआ, इन्नी जे शक्ति तेरी, फ्ही बुड्ढें गी की निं जवान कीता? में सोचां ते सोचां, केह् सोचां, मिगी सोचां ने हैरान परेशान कीता। में दिक्खी नज़ारे एह् चार चफेरे, में मालकै दी बक्खी ध्यान कीता। इक सूरज गै दिक्खां ते दिखदा रवां, इक सूरज गै दिक्खां ते दिखदा रवां, रब्बा कि'यां बनाया एह् पुछदा रवां। चन्ना तेरी दे लोई गे न तारे मसोई, में लोई बिच लैते न मोती परोई। मेरे दिक्ख दमाकै ने सोची सोची पूरी गल्लें दे उप्पर ज्ञान कीता। में सोचां ते सोचां, केह् सोचां, मिगी सोचां ने हैरान परेशान कीता। में दिक्खी नज़ारे एह् चार चफेरे, में मालकै दी बक्खी ध्यान कीता। तूं कल्ला गै आया ते कल्ले गै जाना, तूं कल्ला गै आया ते कल्ले गै जाना। जिस मिट्टी दा तेरा एह् बुत्त बनाया, तूं मुड़ियै इस मिट्टी दे बिच समाना। तूं पापें ते पुन्नें दा स्हाब करी लै, स्वर्ग नरक त्यार अग्गें बलगा करदे। दस्स केह्ड़ा गरीबें च दान कीता? में सोचां ते सोचां, केह् सोचां, मिगी सोचां ने हैरान परेशान कीता। बस प्रदीप शर्मा साहब, एह् दो गै बंद मिगी जबानी हे ते रस्तै जा करदा हा ते तुसें बी अचानक लब्भी गेआ। जी, जी। ते थुआढ़ा बेहद शुक्रिया कि तुस इन्नी चाहत करदे ओ, इन्ना बहुत गैह्रा, गैह्रा मीनिंग ऐ जी, जेह्ड़ी तुसें साढ़े कन्नै अज्ज कविता दे कुछ चंद पंक्तियां सांझियां कीतियां न। ते इक कविता थुआढ़ी बड़ी ज़्यादा वायरल होई, अस आखगे कि ओह्दी बी जरूर तुस दो लाइनां, जेह्ड़ी तुसें एह् बाड़ी बन्ने पर जेह्ड़े लोक लड़ाइयां करदे, ओह्दे बारे च अस आखगे जरूर तुस बी कन्नै सर, बड़ियां एह् इ'यां उर्दू जबान दे बिच दिक्खो, जिस बेल्लै ना ओह्दे बिच आखदे कि सूफियाना कलाम, जी, जी। सूफियाना कलाम ऐ। तो एह् साढ़ी जेह्की डोगरी बड़ी प्यारी और खंड मिट्ठी डोगरी ऐ। तो इस डोगरी दे लफ्जें बिच गै में ओह् लिखे दा, कक्ख, कक्ख जेह्का, जिस लफ्ज गी में कक्ख आखेआ, कक्ख आखदे घाऽ दे तिनके गी। जी, जी। घाऽ गै तिनके गी कक्ख आखी अग्गें, कक्ख, कक्ख बी निं अपना, एह् जिंद बी पराई ऐ। एह् जेह्ड़ा साढ़ा शरीर, जेह्ड़ा साढ़ा, एह् अपना निं ऐ, एह् बी पराया ऐ। अज्ज साढ़ी थुआढ़ी, अज्ज तुस, में जा दा हा रस्ते च ते तुसें मिगी लेई आंदा, बेहियै सुनी मेरे कोल जो ऐ हा गुण ते ओह् तुसें मेरे, थुआढ़े नै शेयर कीता। जी, जी। तो कक्ख बी निं अपना, एह् जिंद बी पराई ऐ। म्हान करै जेह्ड़ा, ओह् बड़ा गै शदाई ऐ। म्हान करना यानी प्राइड, हैतफल, घमंड करना, गरूर करना, तकब्बर करना। तो ओह् जेह्का चीज कि अच्छी निं होंदी ऐ। आखदा, म्हान करै जेह्ड़ा, ओह् बड़ा गै शदाई ऐ। चंगे कम्म करगो तां इस्सै च भलाई ऐ। अच्छा, चंगे कम्म, अच्छे कम्म करना। चंगे कम्म करगो तां इस्सै च भलाई ऐ, एह् मंदे कम्में बिच दिक्खी छड़ी गै लड़ाई ऐ। मंदे कम्में बिच दिक्खी छड़ी गै लड़ाई ऐ। और आड़ी बन्ने उप्परा लड़ाइयां निं तूं कर, लड़दे रौह्ने आं, आड़ी, एह् मेरी आड़ ऐ, तेरी आड़ी, मेरा बन्ना ऐ। बन्ना बन्ना करदे चली जाना इस दुनिया उप्परा, फ्ही मुड़ियै कुसै निं औना, है ना? आड़ी बन्ने उप्परा लड़ाइयां निं तूं कर, जित्थै हल तूं चलाना, एह् मिट्टी बी पराई ऐ। जित्थै हल तूं चलाना, एह् मिट्टी बी पराई ऐ। पैंटै कोटै दी करीस कदें पाई दी निं तेरी, एह् गलै च पित्तलू दे घोकें आह्ली टाई ऐ। वाह। जानी बज्झी झूठी चन्ना शान तूं बधाई ऐ। कक्ख बी निं अपना, एह् जिंद बी पराई ऐ। इस्सै चाल्ली जेह्का शायर जेह्ड़ा होंदा, अस जदूं स्कूलै च पढ़दे होंदे, उर्दू बिच मास्टर असेंगी पढ़ांदे होंदे, ते छड़ियां करना, लाई हयात आए क़ज़ा ले चली चले, अपनी खुशी ना आए ना अपनी खुशी चले, हो वक़्ते मर्ग तो हो उम्रे ख़ज़र क्या, हम क्या रहे जहाँ अभी आए अभी चले। ओह् उर्दू च लिखदे हे, अस, साढ़ा अपना कि अस डोगरी च लिखने आं। जी, जी, जी। अस डोगरी च लिखने आं, लिखने ते इ'यै ना। मतलब कि जेह्ड़ा एह् उ'ऐ ख्याल में तुसें सनाया, सोचां इक ख्याल ऐ, एह् शायरी होंदी इक ख्याल दी, ते में थुआढ़ा बड़ा शुक्रगुजार आं, तुस इन्नी चाहत करदे ओ। मते हारे फोन करदे में, लेकिन मेरा रस्ता गै इ'यै कि तुस रस्ते बिच होंदे ओ, है ना? जी, ते जी। थुआढ़ा बड़ा शुक्रगुजार आं में। अगर तुसेंगी मेरियां गल्लां चंगियां लग्गन, अच्छियां लग्गन, ते इ'नेंगी जरूर शेयर। में कुसै कोला कक्ख निं लैंदा, फ्री च रिकार्डिंग करा करना, फ्री बिच मेरा सारा कुछ ऐ। जी। केह् लैना दुनिया च आइयै, खाल्ली हत्थ आए ते खाल्ली हत्थ जाना ऐ। तो मेरा एह् ऐ कि जेकर तुसेंगी चंगियां लग्गन, तुस इसी शेयर करेओ होर शैल बधाएओ। ते इक तुसें आखेआ माह्नू बी एह् पक्खरू ऐ। रेडियो स्टेशन उप्पर थुआढ़ी वायरल होई, उसलै में बी बिल्कुल छोटा जेहा हा ते असें रेडियो च गै सुनी ही उसलै, की के टीवी दा जमाना बी ना हा। बेअदबी माफ, जवानी निं मिगी आंदी ऐ। माह्नू बी इक पक्खरू ऐ जेह्ड़ा फिरदा ऐ थां थां, भर गर्मी दी धुप्प निं झलदा, मंगदा ऐ ठंडी छां। जि'यां एल्लै अज्ज बड़ी गर्मी, स्टार्टिंग गै गर्मी स्टार्ट होई ऐ, तो फिर जिस बेल्लै मेरे कोल कोई वक्त होग, में जरूर तुसेंगी एह् कविता गी सनागा। ते केह् सनेहा केह् रौह्ग जिन्ने बी लोक दिक्खा दे? और थुआढ़ी शायरी च अस इक चीज दिक्खने आं, इक ते तुस डोगरी आह्ले पासै थुआढ़ा बड़ा फोकस रौंह्दा ऐ, में ते दूआ जेह्ड़ा बड़ी आपसी भाईचारा। दिक्खो, आखदे, इक ते में सनां कि slow and steady wins the race। Slow and steady wins the race। सैह्ज पक्के सो मीठा होवे। तो इ'यां साढ़े अरबी बिच बी आखदे, "إن الله مع الصابرين"। सब्र करने आह्ले जेह्के न, उं'दे गी भगवान बी, अल्लाह ताला बी जेह्के पसंद करदे न। तो सब्र दा फल जेह्का मिट्ठा ऐ। और दूआ नंबर के cleanliness is next to the godliness। सफाई जेह्ड़ी ऐ, एह् खुदा परस्ती कोला दूए दर्जे उप्पर ऐ। कल परसों असें जिला रियासी दे, एह् सामनै पार किला, इद्धरा दिक्खो, जी। ओह् सामनै पार किला लब्भा दा। जी। इस किले दी पूरे जनाब जी, एसएसपी साहब, डीएसपी साहब, एसएचओ, तमाम सफाई और मते हारे मैह्कमे, स्कूल एजुकेशन दे मैह्कमे, तो हर मैह्कमे ने असें खुद कन्नै होइयै बैंह् दे चोऽ बनाए असें, बड्डे बड्डे लम्मे चोऽ बनाइयै रस्से लेइयै उ'नेंगी डबल करियै बद्धा। जी, जी। तो उस तलाऽ तक पजाए, जिस तलाऽ बिच बड़ी गंद हा, बोतलां शोतलां और बड़ा कुछ सड़े पड़े दा जो बी हा, स्वच्छ भारत अभियान चलाया। तो ओह्दे बड़े साफ सफाई, और में आखना कि काबले एहतराम ऑनरेबल डीसी मैडम जेह्ड़ी ऐ, बहुत लायक, और में तुसेंगी सनां, बेमिसलो बेमिसाल। और एह् मतलब कि उसने अपने हत्थें मतलब कि जेह्ड़ा ऐ, साफ सफाई कन्नै योगदान दित्ता। और एजुकेशन दी डायरेक्टर बी हियां पैह्ले, बड़ा अच्छा योगदान दित्ता। और में इ'यै आखोंग कि साफ सफाई दा जेह्का दूआ नंबर ऐ, और साफ सफाई अपने बेह्ड़े दराड़, अपने आंगन साफ सफाई, स्वच्छ भारत अभियान जेह्ड़ा काबले एहतराम ऑनरेबल प्राइम मिनिस्टर, हिंदुस्तान दे प्राइम मिनिस्टर काबले एहतराम ऑनरेबल मोदी साहब ने जेह्ड़ा एह् साफ सफाई दा अभियान चलाया ना, एह् बहुत गै अच्छी गल्ल ऐ। जी, जी। और घर घर, में पैह्ले लिखदा होंदा हा, में उत्थै बी लिखा दा हा कि केह् नांऽ, जिला रियासी दी डीसी मैडम ने पींह्ग लोआरै चाढ़ी। हाँ, बहुत बढ़िया। जिला रियासी दी डीसी मैडम ने पींह्ग लोआरै चाढ़ी। स्वच्छ भारत अभियान चलाया, दिक्खो रियासी साढ़ी। स्वच्छ भारत अभियान चलाया, दिक्खो रियासी साढ़ी। घर घर बाथरूम ते टायलट, किस्मत जागी ऐ साढ़ी। अज्ज कुसै दा घर ऐसा निं क्योंकि जित्थै बाथरूम निं हैन। मुक्त होई गेआ डिस्ट्रिक्ट रियासी जिला उत्थों। तो में उ'नेंगी बहुत सराहना करना उस बंदे दी, आईएएस अफसर हा। और मेरे कन्नै उसने उसलै आईएएस डीसी साहब हे, केह् नांऽ, रविंदर कुमार। बाद IAS, उ'नें मेरे कन्नै बड़ी गै मेरी शायरी दी सराहना करदे और मेरे कन्नै बड़े गै, और मेरी शायरी इत्थै तक कि फोटो स्टेट करियै दिल्ली लेई गे। जी, जी। अजय साइना साहब हे, ओह् बी IAS हे। और असें इक बड़ा, इक म्हीने बास्तै इक ओह् रियासी गार्डन पैलेस जेह्ड़ा, ओह् इक म्हीने आस्तै बुक कराई लेदा हा। और दिन रात हर 7 बजे अस रियासी पुजदे हे और लोकें गी जागरूक करदे हे। और मिगी सिर्फ इ'यै आखेआ गेदा हा कि एह्, तुसें सिर्फ ऐसियां नज़मां लिखनियां, ऐसियां कवितां लिखनियां कि जेह्दे कन्नै लोकें गी जागरूकता पैदा होऐ। एह् बाह्र गंदगी करनी, हर जगह गंदगी करने कन्नै बमारी जेह्की बहुत ज़्यादा ऐ। और घर घर लोक अपने बाथरूम बनान और लोकें गी, मतलब कि एह् गल्लां लोकें गी जाइयै घर घर समझानियां। और इ'यै तुसें ऐसी शायरी लिखनी। और ओह् मेरी शायरी उ'नेंगी ऐसा पसंद आई और मिगी लग्गेआ आखन, "तुसेंगी अस दिल्ली दा अवार्ड देना ऐ।" अवार्ड वैसे दित्ता उ'नें मुझे, ऐसा नहीं, ओह् साढ़े काबिल एहतराम ऑनरेबल, एह् जेह्ड़े साढ़े अपने मिनिस्टर साहब रियासी दे अजय नंदा साहब दे, रविंदर कुमार ने मिगी इक ट्राफी पेश कीती और दित्ती, और में उं'दा धन्नवादी आं। ओह्दे उप्पर मोदी साहब दा फोटो बी ऐ। जी, जी। तो ओह् स्वच्छ भारत अभियान वास्तै दित्ती गेई ओह्। तो ओह् में इस्सै गल्ला वास्तै में लिखेआ कि जिला रियासी दी DC madam ने पींग लोआरै चाढ़ी, स्वच्छ भारत अभियान चलाया, दिक्खो रियासी साढ़ी। घर घर बाथरूम ते टायलट, किस्मत जागी ऐ साढ़ी। कुसै दे नलके अंदर लग्गे, कुसै दे बाड़ी, कुसै दे नलके अंदर लग्गे, कुसै दे लग्गे बाड़ी। 18-18 ज्हार बी दित्ता, गौरमैंट निं माड़ी। 18-18 ज्हार बी दित्ता, गौरमैंट निं माड़ी। प्लास्टिक बैग लफाफे लोको अग्गी च दित्ते साड़ी, ते इस्सै गल्ला रा खुश होइयै ते बजाओ हां लोको ताड़ी। एह् इस चाल्ली में थोह्ड़ा जेहा ते बोलेआ हा। ते में एह् गल्ल इस गल्ला आस्तै बोली ऐ कि स्वच्छ भारत अभियान जेह्ड़ा ऐ, साफ सफाई दा दूआ नंबर ऐ, खुदा परस्ती दे बाद दूआ नंबर जेह्का साफ सफाई दा। साफ सफाई बड़ी जरूरी चीज़ ऐ। हून आने आह्ला मौसम गर्मी दा आई गेआ, मच्छर मक्खियां जेह्कियां बहुत ज़्यादा होंदियां न गंदगी दे उप्पर। ते मेरा इ'यै ऐ कि साफ सुथरे रौह्ना आपें बी ते अपने बेह्ड़े दराड़ा आंगन जेह्ड़े न साफ रक्खने। धन्यवाद। ते एह् साढ़े कन्नै रशीद राही जी, डोगरी दे बड़े गै प्रसिद्ध कवि। ते अज्ज दी साढ़ी मलाटी इं'दे कन्नै कैसी लग्गी ऐ, जरूर अपनी राय देओ। ते जेह्ड़ा इं'दी तरफा दा सनेहा ऐ, एह् सनेहा बी सारें तगर जरूर पजाएओ। जै डुग्गर ते जै डोगरा।